जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, छत्तीसगढ़ी के गोठ बात करथन ना, तो सुरता आथे हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा के। आज के दुनिया में अगर आदमी हा जतका भाषा के ज्ञान लेना चाहे, वो ले सकथे, काबर जेकर में जतका काबिलियत हे, ओला भाषा सीखना चाहिए। एमे कोनो बुरा बात नहीं है। लेकिन संगवारी हो, अपन भाषा के बोली के प्रति उदासीनता जब दिखथे ना, तब ये मन में दर्द ह उठथे अउ केहे ल पड़थे। काबर के आने भाषा के हम जतका सम्मान करथन, गर्व से बोले के प्रयास करथन, वैसे अपन भाषा के भी सम्मान करन। काबर के हमन हा हाट बाजार में जाबो, कोनो दुकान में जाबो, तो परदेसिया मन हा दुकान लगा हे, ओ जगह में बइठथन, देखथन, ते दू झन परदेसिया मन मिलही, ते अपन भाषा में गोठ बात करथे। वो बड़ा सम्मान के साथ अपन भाषा के सम्मान देते हुए बात करथे, अउ हमन टुकुर टुकुर देखत रथन। ओकर से हमन ला सीखना चाहिए कि हमू मन अपन भाषा में जो दू झन छत्तीसगढ़िया अगर मिल गेन, तो बढ़िया अपन भाषा में बात करन, अपन बोली में बात करन। ये हमर में स्वाभिमान जागना चाहिए। भाषा जतका सीखना है आप सीखो, काबर दुनिया में जरूरी है। जेला जतका ज्ञान अर्जित कर सकथे वो करे, एमा कोनो दुख के बात नहीं है। लेकिन अपन छत्तीसगढ़ी भाखा ला, अपन भाषा ला, अपन बोली ला ओतका सम्मान देव। हर जगह प्रयास करो कि जहाँ हमला छत्तीसगढ़ के अंदर हन तो छत्तीसगढ़ी में गोठियावन, कहीं कहीं जहाँ जहाँ जरूरत है वहाँ हिंदी भी बोलन, अंग्रेजी ल भी सीखन, संस्कृत ल भी सीखन। सबके ज्ञान होना चाहिए और जहाँ जहाँ जेकर उपयोग है वहाँ करना भी जरूरी है। लेकिन अपन बोली भाखा, अपन भाषा ला झन भुलाओ। काबर संगवारी हो, अब तो हमर नवा राज बने कतना 20-21 साल हो गए, ओकर बाद का कथे, हमर का कथे राजभाषा घलो हो गए, के घलो दर्जा मिल गए, तब फिर काबर एकदम पाछू हटथन? गर्व के साथ अच्छा से हकन के गोठियावन अउ छत्तीसगढ़ी बोलन, गोठियावन, बगरावन, अउ हमर भाषा ह पोठ होए, मजबूत होए। अब एक ह कइसे होही, जब हम छत्तीसगढ़िया मन अपन भाषा के सम्मान करबो।